सुना पूर्णमल का नाम, राणी दौड़ पड़ती। पहले में तो राणी के मन में ख्याल नहीं था गंदा, उन्नै ड्योढ़ी ऊपर खड़्या देख लिया पूनम के सा चंदा। पूर्णमल का रूप सवाया, राणी का रंग मंदा, पकड़ काळजा बोचण लागी, जब पड़्या इश्क का फंदा। जैसे किसी शिकारी नै दिया दाग दुआड़ा भर के, अर पूर्णमल तेरे दरस करण की समझ ली समर के। मती फैल होगी, हाथ पकड़ लिया। पूर्णमल कह री, क्या काद्या करती कि खेल घड़ी दो चार या चौपड़ सार बिछाई। हाँ। घाल हाथ में हाथ, बैठ गई नाड़ झुका के। पूर्णमल, तू मेरा हम उम्र, तेरे को देख के मेरा इश्क जागृत हुआ। न्यू बोल्या, री सुण, तू जिसनै इश्क कहे सै, यो बेईमाना सै, ये आशिकी नहीं है। फिर आशिकी के हो सै? न्यू बोल्या, सुण, आशिकी के हो सै, सत्संग प्योर जिसको कहते हैं। देख कोड़ा, अर किसा सत्संग दे राख्या है। ए री मौसी आगे। बेटा बेटी ये जगह दास की। ओ सै तू बेईमाने नै इश्क बतावे या बेल नास की हो सै। ओ बेल नास की हो सै। मौसी आगे बेटा बेटी जगह दास की हो सै। ओ बेईमाने नै इश्क बतावे, बेल नास की हो सै, तेरा बेल नास की हो सै। मेरे हृदय के करीब, मेरे अजीज मोनू लोचब, मेरे साथी, मेरे छोटे भाई, 100 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद। न्यू बोला, मौसी आगे तो बेटा बेटी जगह दास की हो सै, तू बेईमाने नै इश्क बतावे, बेल नास की हो सै। इब न्यू समझो इसमें बेईमाना के हो सै। कोई न्यू कह दे, मैं मेरे इसका आशिक हूँ, मैं फलाने का आशिक हूँ, मैं फलानी का आशिक हूँ। बेईमान हो सै मैं, अर यो मेरा, इसका कोई हाथ नहीं लाऊंगा, दूर हो ल्यो सब। जो उस तै कोई बोल पड़्या तो गोली चाल ज्या सै, इसा जमाना आ रहा है। न्यू बोला, ये आशिकी नहीं सै, तो बेईमाना सै, कब्जा सै एक किस्म का। कोई नहीं धोरै, मैं अर यो, बस, इस तै दूर हो जाओ सब। न्यू बोला, री मौसी, यो बेईमाना है, ये आशिकी नहीं है। न्यू बोली, रे आशिकी क्या हो सै? न्यू बोला, सुण, आशिकी क्या होती है, गौर से सुनना, डेफिनेशन ऑफ आशिकी, आशिकी की परिभाषा। आदरणीय लक्ष्मण जी, जिनका ये आयोजन है, 500 रुपये से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। नौजवान साथियों से मेरी अपील है, नौजवान साथी कली को जरूर सुनें, क्या है आशिकी असली। ओए नौ दरवाजे चौगरदे नै, नौ दरवाजे चौगरदे नै, रहे आधार तन के। 10 इंद्री और पांच विषय, नित रहे आसर मन के, नित रहे आसर मन के। ये दुनिया के दुष्ट पदारथ दूर करो गिन गिन के। काम क्रोध मद लोभ डाट के, बस रहना हरि भजन के। बस रहना हरि भजन के। अरे जीवन ब्रह्म का ज्ञान होण तै, जीवन ब्रह्म का ज्ञान होण तै, ठीक आशिकी हो सै। ओ बेईमाने नै इश्क बतावे, बेल नास की हो सै, बेल नास की हो सै। मौसी आगे बेटा बेटी जगह दास की हो सै। ओ बेईमाने नै इश्क बतावे, बेल नास की हो सै, तेरा बेल देवदास की हो सै। एक बार जोरदार तालियां दादा के लिए, बिल्कुल असली रागनी। हाल। कोई इतने बड़े गाने वाले नहीं, इनकी सुन सुन के शौक लगा है और बहुत गाना दादा ने सिखाया है। एक रागनी के जब महाराणा मीरा को ब्याहने के लिए आ जाते हैं, मीरा की सखियां मीरा ने बुलाण गई, मंदिर में लोटी, मंदिर में ठाकुर जी के भजन में मगन थी। वा सहेली न्यू बोली, "ए मीरा।" अक हाँ। "आए तेरी शादी है।" न्यू बोली, "किसकी?" अक तेरी। अक मेरी शादी तो होली पहले। अक किसके साथ? अक श्री ठाकुर जी के साथ। बोल्या, "नहीं, तेरी अब शादी है।" तो एक बात में क्या कहती है, क्या लिखा? ओए मात पिता ने धर्म छोड़ दिया, उस महाराणा ते डर के है। और पति का प्रेम भुलावण लगे, क्यों ढंग ताणा करके। क्यों ढंग ताणा करके। ओ, मात पिता ने धर्म छोड़ दिया, महाराणा ते डर के। ओ, पति का प्रेम भुलावण लगे, क्यों ढंग ताणा करके, क्यों ढंग ताणा करके। न्यू बोली, मात पिता ने धर्म छोड़ दिया उस महाराणा ते डर के, अर पति का प्रेम भुलावण लागे न्यू ढंग ताणा करके। क्या लिखा? ओए मैं संगती मेरी माता के, मेरी पूजा बीच नंगा थी। मंदिर पूजने जा था बंदड़ा, बरात सजी संग जा थी। बरात सजी संग जा थी। ओ मैं बोली, यो कौन कड़े का समझावणिया माँ थी। माँ बोली, ये ओ बंदड़ी ब्यावे है जिन्हें पति की चाह थी। ये जिन्हें पति की चाह थी। मैं बोली, मेरा कौन, मैं बोली, मेरा कौन पति। झट हाथ लग्या गिरधर के। ओ, पति का प्रेम भुलावण लगे, न्यू ढंग ताणा करके, न्यू ढंग ताणा। ओ रे मात पिता ने धर्म छोड़ दिया, महाराणा ते डर के। ओ, पति का प्रेम भुलावण लगे, न्यू ढंग ताणा करके, न्यू ढंग ताणा करके। चंचल सा बदन, ओ चंचल सी जीवन, धीरे से तेरा ये मुस्काना मुझे तो न देगा, ओ जगवालो, मुझे दोष न देना, जगवालो, आ जाऊं अगर मैं दीवाना, चंचल सा बदन, चंचल सी जीवन, धीरे से तेरा ये मुस्काना। मंजीत गुरु, उनके पिताजी बलबीर जी, 200 रुपए से दोनों भाइयों का मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। नौ दरवाजे चौगरदे नै रहें आधार तन के, 10 इंद्री पांच विषय नित रहें आसरे मन के। ये दुनिया के दृष्ट पदार्थ दूर करो गिन गिन के, काम क्रोध मद लोभ डाट के, बस रहणा हरि भजन के। जीव नै ब्रह्म का ज्ञान होण तै या ठीक आशिकी हो सै, या हो सै आशिकी। अर तू बेईमानी नै इश्क बतावै, या तो बेलनाशिकी हो सै। हे माँ, इस दुनिया को ठीक ढंग से चलाने के लिए मर्यादाएं बनाई, ना तो भल ब्याह माच जाए, मर्यादा बनाई। देख किसने। ओए मात पिता और बेटा बेटी। और मात पिता और बेटा बेटी। जितने नेक व्यवहारी। रामचंद्र मर्यादा बांध के बरत दुनिया सारी, बरत दुनिया सारी। चार वर्ण मनुज ने बरणे, है ऊंच नीच की बारी। नहीं मनु मर्यादा बांधते तो कौन पुरुष कौन नारी, कौन पुरुष कौन नारी। चेतन जीव ज्ञान के द्वारा, चेतन जीव ज्ञान के द्वारा। सनद पास की हो सै। ओ बेईमाने नै इश्क बतावै, बेलनाश की हो सै, बेलनाश की। ओ मासियां के बेटा बेटी, दगादास की हो सै। ओ बेईमाने नै इश्क बतावै, बेलनाश की हो सै, बेलनाश की हो सै। न्यू बोली, मात पिता ने धर्म छोड़ दिया महाराणा तै डर के, पति का प्रेम भुलावण लागे क्यों धंगताणा करके। अरे माँ, कुछ ते धर्म जाणे। क्या लिखा? ओए ब्राह्मण छत्री वैश्य शूद्र। ओ ब्राह्मण छत्री वैश्य शूद्र का धर्म जाणना सही है। कर्म ते न्यारी चाल चले, उका धर्म जाणना चाहिए। अरे धर्म जाणना चाहिए। अपना कूटा ठाटा हो, पर नरम जाणना चाहिए। लिख्या वेद में आदम देह नै वो धर्म जाणना चाहिए, धर्म जाणना चाहिए। ते तुम पाछे पछताओ। ओ, ते तुम पाछे पछताओगे। इस कलू काल में चर के। ओ, पति का प्रेम भुलावण लगे, ढकताना करके। ओ, मात पिता धर्म छोड़ दिया, महाराणा ते डर के। ओ, पति का प्रेम भुलावण लगे, क्यों ढकताना करके, क्यों ढकताना करके। अरे छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा? ओ, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा? ओ, बदला ये मौसम, ओ, लगे प्यारा जग सारा। छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा? ओ, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा? शिक्षा को बदल दिया। आज जो शिक्षा है, वो पैसा कमाने की तरीके बताती है, टेक्निक बताती है, पैसा कमाना कैसे कमाया जाता है। वो इंसानियत नहीं सिखाती, वो इंसान नहीं बनाती। शिक्षा, कल्प, व्याकरण, ज्योतिष, निरुक्त, छंद इसकी जाण नहीं। श्रुति, स्मृति, महाभारत और समझे 18 पुराण नहीं। बिन सतगुरु के उपनिषदों के ज्ञान की कोई पहचान नहीं। बिन शिक्षा के मात पिता गुरु छोटे बड़े की काण नहीं। आज आली सिखाती नहीं शिक्षा, नैतिकता नहीं सिखाती है। और जब घरां छोरा न्यू कहण लाग गया, "डट जा बाबू, आगे आगे बोलेगा, तन्नै के बेरा सै क्या हैगा?" न्यू ला ले, फिर बच्या भी कुछ नहीं है। हो लिया सै फिर काम, कोई जीणा जाणा ना है। हाँ, फिर न्यू कहने बोला, "बुढ़ापे में राम के नाम," फिर तो राम में रह जाए, जब कुणबा मुंह फेर ले सै, फिर रह भी के जा सै। वो पिवाणी, वो एक मास्टर लाग रहा प्रिंसिपल दिल्ली में, और उनकी बहू मास्टरनी भिवानी में। वो मास्टर जी के करे, सोमवार नै आ जा, शनिचर नै फेर भिवानी चल्या जा, सोमवार नै फेर दिल्ली आ जा। अर वो सोमवार नै चालण लाग गया ना, बूढ़ा हुक्का पीवै था वो, 80-85 साल उम्र हो रही थी, वो छोरे की माँ रही थी मरे, वो बाबू जीवै था। वो चाल्या जी, वो न्यू बोल्या, "रे मास्टर जी।" न्यू बोल्या, "हाँ बाबू।" न्यू बोल्या, "भाई चाल पड़्या?" न्यू बोल्या, "बाबू चाल पड़्या।" न्यू बोल्या, "अभी तो तू 7-8 दिन में आओगा।" न्यू बोल्या, "बाबू शनिचर नै आऊंगा।" न्यू बोल्या, "भाई मास्टर जी, एक 500 के रुपये दे के जाइए।" अर मास्टर जी बड़ा करड़े हाथ का कंजूस था। न्यू बोल्या, "डट जा बाबू, सारी हाण पीसे पीसे की लागी रह जाए, क्या करेगा पीसे का? राम के नाम लिया करे, तेरी राम के नाम लेण की उम्र हो रही है।" बूढ़ा चुप। मास्टर जी चाल पड़्या, पांच चार डंग चाल्या। न्यू बोल्या, "मास्टर जी उरै आ।" न्यू बोल्या, "हाँ बाबू।" न्यू बोल्या, "तू चाल पड़्या?" न्यू बोल्या, "चाल पड़्या।" न्यू बोल्या, "एक हफ्ते में आओगा?" न्यू बोल्या, "एक हफ्ते में आऊंगा।" अर न्यू बोल्या, "इब या तेरी मैडम चाल पड़ेगी?" न्यू बोल्या, "बाबू, या भी स्कूल में जागी, मास्टरनी सै।" अर न्यू बोल्या, "दो दो चोटी नै बालकां कर ले जाएगी?" न्यू बोल्या, "बाबू, ये भी स्कूल में जांगे, पढ़ण जांगे, बालक सैं, दाखला करा रख्या।" Our new बोल्या, "माँ तेरी मरे रही सै?" न्यू बोल्या, "कई साल हो गए।" न्यू बोल्या, "घर में राम अर मैं दोए रहां सां, और रह कौण सै? और सै भी कौण, राम अर मैं दोए सां, तू मन्नै के सिखावै सै?" इस ढंग से भी जी के देखो, शायद तरीका बदल जाएगा, आनंद बदल जाएगा जीने का। क्यूकर? ओए गुरु की सेवा, ईश्वर भक्ति। गुरु की सेवा, ईश्वर भक्ति। ज्ञान की माला गल में, साध की संगत, अतिथि सेवा, दया राखणी दिल में। दया राखणी दिल में। तत्व ज्ञान से दिल के दाग धो, ज्ञान गंग के जल में। लगा समाधि तुरिया पद की, वो आगा सूझे पल में। आगा सूझे पल में। अरे खेंच के पाली 10वें द्वार। खेंच के पाली 10वें द्वार। चल रोक सांस की होश। ओ, ओ, मन इश्क बताओ, देवदास की होश है, देवदास की होश है। बस ये बेटा बेटी, देवदास की होश है। ओ, ओ, बेईमान इश्क बताओ, देवदास की होश है, देवदास की होश है। श्रीमान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। भाई, यो भी सीखण का अलग मजा है। एक बार जोरदार तालियां दादा के लिए। लगे बात कित ठा कै कित आ जा है। माणस नै इसा हो जा जणु फिल्म चाल रही है, फिल्म देखे। जीणे का तरीका। पुराणे टाइम थे, अर बुड्ढा न्यू बोल्या छोरे तै, बोल्या, "रामफले।" अक हाँ बाबू। अक न्यू कर भाई, बहू नै लिया घणे दिन हो गए। अर ये ले 200 रुपये के मैं फल फ्रूट ले जिए बालकां ताईं, ठीक सै। चाल पड़्या, व्हीकल के मैं थे ना पाया, पाया हो लिया डहर में गए। इब गाम के लोग ही जा लिया, अक रै बुड्ढे न्यू कही थी के मैं बालकां ताईं ले जिए। घर लोग ही लग गया, कुछ ना पाया। नूने लखाए के मूलियां खेत भरया अर पाणी राख्या दे, अक रै ले ले नहीं ओए फ्रूट ठीक सै। एक नै पाड़े 10 आवां हाथ में, करके एक गहरा अर धर के कांधे पर चाल पड़्या। इब वा सरड़ फरड़ सी होई पाटण की, इब उड़ै था ना चौकीदार बूढ़ा, सारे जाडे आ पड़्या। वो आगा आगा अर बूढ़ा पाछे पाछे। पकड़ियो रे चोर गया, पकड़ियो रे चोर गया। अर जाके अर बगा के उन मूलियां नै भीतर बड़ गया। वा उसकी सासू आई बाहर, अक रे के हो गया? कुछ ना, एक पाच्छै लाग रह्या है। गई, बोल्या, बड़ गया थारै चोर, चोर बड़ गया। न्यू बोली, अणकूते, बटेऊ सै म्हारा, बटेऊ होगा थारा, पंचायत करूंगा, गाम कट्ठा होगा, मेरा नुकसान कई का। कुल मिला के बात या है, बुढ़िया बूढ़े नै बुला ल्याई, फैसला हो गया 1500 में, वो चल्या गया अपणे। इब वो तो डाकी उठ्या ना तड़के सांझ नै पी के, के छोरया, अर अंगड़ाई तोड़ के बोल्या, लेके जांगा। बूढ़ा बैठा था त्यार, वो उसका साळा न्यू बोल्या, डट जा मेरा बाबू, पहले छो में है। न्यू बोल्या, बेशक हो, लेके जांगा। बूढ़ा छूटता ही न्यू बोल्या, सुण भाई, लेके जाइए चाहे मत जाइए, पर इतना महंगा फ्रूट लेके म्हारै मत बड़िए। क्या लिख्या? ओए इसी कार तै दुनिया के मां, इसी कार तै दुनिया के मां चोर और जार करै सै। मैं झूठी तै महाराणा का क्यूं एतबार करै सै? ओए क्यूं एतबार करै सै? मात पिता मुझ बेटी के संग खोटी कार करै सै। कती धर्म ना जती बीर के, ये दो भरतार करै सै। दो भरतार करै सै। तन्नै जाण नहीं के प्याऊं, जाण नहीं मैं दूध कटोरे भर के। बुलावण लगे दूधन तार करके। तेरा बाप का धर्म छोड़ दिया महाराणा तै डर के। ओ, पति का प्रेम भुलावण लगे दूधन ताना करके, दूधन ताना करके। जब दीप जले आना, जब शाम ढले जाना। ओ, जब दीप जले आना, जब शाम ढले जाना। ओ, संकेत मिलन का, अरे भूल न जाना मेरा प्यार ना बिसराना। जब दीप जले आना, जब शाम ढले जाना। कि देख लिया तेरी नगरी के मां न्याय भगवान नहीं सै। अड़ै मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं सै। जीते जी अपने बुजुर्ग की कोई बिरला ए सेवा करै सै। धन माया बेटे पोते की चला की लार फिरै सै। न्यू कहेंगे, म्हारा बूढ़ा ना मरता, ये देश के बाप मरैं सैं, अर अपणी मान बड़ाई नै मरते काज का दिन धरैं सैं। इतना धन खर्चैं मरे हुए पै जिका कोए अनुमान नहीं सै। मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं सै। मरे पाछै न्यू होगा, हाँ, 40 पीपे देसी घी के ला दिए। बोल्या, बापू, एक आज में मां जिंदे नै चार पीपे दे दिए, मरण की टाळ थी। मरे पाछै फेर खखा ठा सै। बोल्या, जीते जी तो फेर मरे पाछै ल्यावैगा बढ़िया, तो सलाह काढ के उढ़ाण खातिर। बोल्या, जीते जी तो मरे जड़ाए, स्याल उढ़ाए के होगा? अर जीते जी कदे टूक दिया ना, इब गाम जमाए के होगा? ओ बूढ़े की खाट तो बैठक में गेर राखी, टूट्या गूदड़ा टूटी सोड़ दे राखी, बराबर है गैलरी कुणबा गपागप माल ले ले भीतर बड़ै, बाहर लिकड़ जा, बूढ़े तै कोई नहीं बोलै। उनकी पोती आ रही थी नानी, अर सकरांत का था दिन, वो हलवा बणा राख्या था, न्यू बोली, ल्या नै मैं दादा नै भी दे आऊं। अर वा कटोरे में घाल कर बैठक में बड़ी, बोली, दादा राम राम। ये कुण सै? ये दादा मैं थी नानी। ए नानी, आइए नानी। ले दादा, बोल्या, हलवा खा ले। अर वो जाड्डा था, सकरांत नै धुंध पड़ रही, जाड्डा करड़ा, न्यू गोले बणा खाए, स्वाद लागे। नानी, के स्वाद हलवा है, के आ रहा सा हलवा बणा राख्या? न्यू बोली, दादा, सकरांत आ रही है। बूढ़ा हंस के न्यू बोल्या, नानी, कोई दिन डटेगी के आज आ जाई है। कल्पों का जिक्र किया है इस चौथी कली में। कल्प को समझना। 17,28,000 साल का सतयुग, 12,96,000 साल का त्रेता युग, 8,64,000 वर्ष का द्वापर युग, 4,32,000 साल का कलयुग, चारों का जोड़ 43,20,000 वर्ष। 43,20,000 वर्ष ये बीत जाते हैं तो एक चतुर्युगी का समय बीत जाता। और जब लगभग 72 चतुर्युगी बीत जाती हैं, पूरी 72 नहीं सै, लगभग 72, 72 जो चतुर्युगी जब बीत जाती हैं तो एक मनवंतर का समय बन जाता है। और जब 14 मनवंतर बीत जाते हैं तो एक कल्प भर की आयु बनती है। और ब्रह्मा जी का एक कल्प का एक दिन है। इस प्रकार से 100 दिव्य वर्ष साल की उम्र ब्रह्मा की लेख कहता है, गुणा 7, 700 दिव्य वर्ष की विष्णु की, गुणा 7, 4900 दिव्य वर्ष की शिव की, हमारा लेख कहता है। ईश्वर इससे भी अनंत है। अरे चौथी कली में जो मोक्ष का अधिकार जो आत्माएं रखती हैं, बोले वे कड़ रहे हैं, बोले वे उड़ रहे हैं। देख जो करे, स्कूल में तो सब गए सो, दिल्ली में रहो के नजीक रहो सो, दिल्ली में रहो सो, स्कूल में तो गए सो, किसे का होशियार होशियार बालक हो सो, उनका सेक्शन ए सेक्शन, जो बड़े रद्दी हो उनका बी सेक्शन, और रद्दी हो उनका सी डी, न्यू तो होए सै। न्यू है, न्यू भी सुण्या होगा, शिव लोक, विष्णु लोक, गौ लोक, नाग लोक, पाताल लोक, स्वर्ग लोक, नरक लोक सुण्या होगा। न्यू है यो मृत लोक, हमर तम एक से डेढ़, हमारा एक सेक्शन है सारयां का, हमारा आ रहे हैं सारे। फिर वे कड़ रहे हैं जो मोक्ष का अधिकार रखे हैं, वे उड़ रहे हैं कड़े। ओम भूर्भुवः महर्लोक तत्। ओम भूर्भुवः महर्लोक तत्। गिन गिन न्यारे न्यारे। ब्रह्मा विष्णु शिव जी तक के तू कल्प भूल जा सारे। अरे कल्प भूल जा सारे। जन तप सत, जन तप सत लोकों के बीच में, जन तप सत लोकों के बीच में जीव ब्रह्म के प्यारे। लक्ष्मी चंद जल ज्ञान का दीपक, रवि शशि ना तारे। रवि शशि ना तारे। अरे जीव ब्रह्म जै करे एकता। ओ जीव ब्रह्म जै करे एकता। मोक्ष खास की हो सै। ओ नहीं माने इश्क बताओ, वेदनास की हो सै, वेदनास की हो सै। बसिया के बेटा बेटी जगदास की हो सै। ओ बेईमानी नहीं बताओ, वेदनास की हो सै, वेदनास की हो सै। हमारे साथी हैं कुलदीप भाई छतेरा के रहने वाले, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ओए बुरे काम का ठोड़ ठिकाणा यमपुर का गोरा सै। ले दे, ले दे, हे मार पीट हो, तेरे कित का घर गोरा सै। तेरे कित का घर गोरा सै। तेरे महाराणा ने ठाडा बड़े धन गरीबां का डेरा सै। पलटन फौज रसाले का उके सहम नशा हो रहा सै। ये रे सहम नशा हो रहा। ओए लक्ष्मी चंद का प्रेम जगत। ओ लक्ष्मी चंद का प्रेम जगत। यो लोक दिखावा हो सै। धर्म छोड़ दिया महाराणा ते डर के। ओ पति का प्रेम भुलावण लगे, नू ढंग ताड़ा करके। नू ढंग ताड़ा ले।